संगवारी हो, अब तक मैं बहुत सारा ऐसे वीडियो आप मन ला दे हूँ, छत्तीसगढ़ के छोटे सिंगर हो या फिर बड़े सिंगर हो। और आज हम फिर से एक सिंगर ला आप सब मन के बीच प्रस्तुत करत हन, जो अपन आसपास में बहुत ही ज़्यादा फेमस है और कहे जाए तो छत्तीसगढ़ी लोकगीत ला आगे बढ़ाए में अपने सबसे बड़े योगदान देवत हे। तो संगवारी, आज फिर से एक सिंगर की स्ट्रगल भरे कहानी आप मन ला मैं बताहा। तो आज हम आप मन ला मिलात हन छत्तीसगढ़ के प्रसिद्ध सिंगर सूर्यकांत कुर्रे से। तो भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है, जल्दी आ जाओ हमर चैनल में, आप मन के बहुत बहुत स्वागत है। नमस्कार, आप सबको जय जोहार, सादर सादर नमन है, प्रणाम है। आप मन के अपन गीत संगीत के सफर के बारे में तो हमला बताहा के साथ ही हम आपसे यही गुजारिश करना चाहबो कि आप मन एक आध गाना से शुरुआत कर देते, बहुत अच्छा रहते, ठीक है ना? आप मन के जरूर। फेमस गाना जो आसपास में बहुत ही ज़्यादा वायरल हो रही है, आप मन के ऑडियंस भी है और बहुत ज़्यादा मया दुलार है। जरूर, जरूर। अभी एक ठो मोर गीत आइस हे, जेकर नाम बोल है दूध मोंगरा करके। अरे वाह, सुपर, मैं भी सुने रहे, बहुत अच्छा है। है ना? ये गीत है अभी अभी मोर जस्ट मतलब सामने आए है, रिलीज होए है। कौन से चैनल में रिलीज सर? ये यहाँ है, मतलब रायपुर सुंदरानी चैनल से, सुंदरानी से। सुंदरानी से। जी, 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 जी। तो जरूर सर, हमारे दर्शक मन ला सुना। जरूर। मोर चंपा, मोर चमेली, रात रानी, दूध मोंगरा। मोर चंपा चमेली, रात रानी, फूल केंवरा, दूध मोंगरा वो। मोर चंपा चमेली, रात रानी, फूल केंवरा, दूध मोंगरा वो। आँखी मा झूले तोर चेहरा वो, आँखी मा झूले तोर चेहरा ना, आँखी मा झूले तोर चेहरा वो, आँखी मा झूले तोर चेहरा ना। ऐसे बहुत बढ़िया सर, अनबिलीवेबल, अनबिलीवेबल। छत्तीसगढ़ी लोकगीत में आए से पहले कितना अपन आप ला प्रिपेयर करे रहे हो, एकर बारे में बताओ ना। अब दरअसल मैं हा बचपन से ही, कहा जाए मोर शौक रहिस हे कि महूँ एक दिन बड़े होके गीत गावंव। हाँ। और वैसे तो मैं हा नानपन से संगीत के क्षेत्र में मोर रुचि रहिस हे। और अपन जैसे मैं अपन आदर्श मानता हूँ अपन महान गीतकार और गायक लक्ष्मण मस्तूरिया जी ला। उनके गीत ला मैं सुन सुन के बड़े होए हूँ। और मोरो शौक रहिस हे कि मैं बड़े चल के महूँ सिंगर बनऊँ, महूँ गीत गावंव, ऐसे करके। तो ओकर लिए टाइम, चूँकि मैं एक टीचर भी हूँ। अरे वाह, बहुत बढ़िया। है ना? जी, जी, मैं एक टीचर भी हूँ प्राथमिक स्कूल के। तो मोर छुट्टी टाइम मिलथे शनिवार, रविवार। तो ये टाइम में मैं अपन समय निकाल लेता हूँ। तो कैसे लगिस कि आप मन ला कि मैं गाना रिकॉर्डिंग करवाना चाहिए यार, ऐसे करके? अब दरअसल एमा मोर फैमिली मन के भी मोर सपोर्ट मिलिस। अरे वाह, बहुत बढ़िया। मोर माता पिता, भाई बहन, खास करके स्पेशली मोर श्रीमती, एक दो गीत एमन सुने, हाँ, हाँ। तो एमन ला अच्छा लगे। हाँ, हाँ। तो कहथे कि तोर आवाज़ म बड़ी मिठास है। तो ये सब चीज़ देखते हुए ना फिर मैं यहाँ आगे बढ़े हूँ। मोर अभी तक कम से कम 30 से 35 गीत यूट्यूब में डल चुके हैं, अरे वाह। अलग अलग चैनल्स में। सुंदरानी, टी सीरीज, उसमें स्वरांजलि स्टूडियो में, एवीएम में। जी। सर, आपसे हम जानना चाहबो कि आप मन बताए 30 से 35 गाना डल चुके हैं, अलग अलग चैनल में। जी, जी, हाँ, ऑडियो वीडियो मिला के टोटल। तो सबसे ज्यादा जो सॉन्ग कौन ज्यादा वायरल हो रहिस हे, जेन आप मन थोड़ा भारी से नाम से आसपास के जी, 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 जी। हाँ, हाँ, अभी मोर एक गीत आइस हे कुछ महीना पहले की बात है। वहाँ रायपुर में डले सुंदरानी चैनल में, मोला तोर संग मया हो गे। अरे वाह। ये गीत हा मोर मिलियन से भी ऊपर क्रॉस करिस हे। और ओकर बाद जस्ट अभी कुछ दिन पहले मोर दूध मोंगरा आइस हे। जरा शुरू में सुना है साहब। जी, जी, हाँ ना, वो बहुत सारा मोला मने मया दुलार मिलिस हे जनता जनार्दन के। आसपास में आपके नाम ला भी उभार दिस कहे। जी, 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 जी। ऐसे आप मन से जानना चाहबो कि एक आध ठो गाना आप मन सुना के हमर दर्शक मन ला एंटरटेनमेंट करते थोड़ा। जरूर, जरूर, जरूर। ठीक है ना? जे गीत ह मोर मिलियन में चले हे, वो गीत ला मैं आप मन के बीच में रखत हूँ। मोला तोर संग मया होगे वो, हाँ मोला तोर संग मया होगे ना, ए मोला तोर संग मया होगे वो, हाँ मोला तोर संग मया होगे ना। ए दीवानी, ए दीवानी, ए दीवानी, ए दीवानी, ए दीवानी, ए दीवानी, बइहा बनाए मोला पगला बनाए, का मया के जादू चलाए, बइहा बनाए मोला पगला बनाए, का मया के जादू चलाए, मोला तोर संग मया होगे वो, हाँ मोला तोर संग मया होगे ना। ए दीवानी, ए दीवानी, ए दीवानी, ए दीवानी, ए दीवानी, ए दीवानी। ऐसे दिखथे। बहुत शुक्रिया। ये तो रही सर, आप मन के गीत संगीत के सफर के बारे में, आपके फैमिली बैकग्राउंड के बारे में हम थोड़ा जानना चाहबो। जरूर, जरूर, जरूर। मोर गांव उतका नाव गांव हे, लगे हुए हे मुंगेली से करीब कोई 15 किलोमीटर दूर हे। जी, मोर फैमिली मा पापा, मम्मी, भाई, बहन पूरा हे। मोर श्रीमती भी, वो भी टीचर हे। अरे वाह, बहुत बढ़िया सर। मतलब सिंगिंग मा आए के ना, मेन मोला बहुत ज़्यादा मोर मैडम जी ह सपोर्ट करे हे। जी, जी। बहुत बढ़िया बात है। अब मोर गुड़िया हवय एक। जी। आप मन के कितना, मतलब फैमिली कितना जन मेंबर हवय? अब वैसे तो फैमिली मा करीब मोर 10-12, माने हमन मेंबर हन, लेकिन चूंकि मोर हे मैडम और मैं और मोर गुड़िया। जी हाँ। अच्छा, आप मन बताए कि आप मन लाइव शो भी करथा, तो कौन सा गाना बहुत ज़्यादा डिमांड होथे? अब वैसे गाना के डिमांड अभी जे आइस दूध मोंगरा, ओकर होथे, और ओकर फिर जे गीत ला सुनाए हों, मोला तोर संग मया होगे, ये दोनों गीत के ज़्यादा डिमांड होथे। अच्छा, अभी तो दिसंबर के पावन पर्व चलत हे, तो आप मन बहुत अच्छा पंथी गाना रिकॉर्ड करवा। जरूर, जरूर, बहुत सारा पंथी डले हे। तो हमारे दर्शक मन ला भी सुना, ठीक है ना, जो अच्छा आप मन के वायरल होइस गाना। जरूर, जरूर, जरूर। गिरौदपुरी धाम के बड़े जैतखाम के, गिरौदपुरी धाम के बड़े जैतखाम के, दुनिया मा शोर होगे ना, जग मा अंजोर होगे ना, दुनिया मा शोर होगे ना, जग मा अंजोर होगे ना। एक जो सिंगर रहिथे, ओला तो कहे जाए तो यूट्यूब के जरिए से प्यार मिलथे इस जनता मन ला, लेकिन जब अपन लाइव परफॉर्मेंस करथा तो कब आप मन लगथे कि हाँ, हम एक सिंगर हन, ऐसे करके कब लगथे? नहीं, हमन ला ना रियल में पूछे मने जाए तो जनता मन के बहुत मया दुलार मिलथे। हाँ, जब मया हाँ, हाँ, जब हम जाथन ना लाइव शो मा, तो मने भीड़ इतना रथे, जो ताली बजा हाँ, हाँ, ताली हे, है ना, भीड़ इतना रथे कि आदमी मन सेल्फी ले बर मतलब आतुर रथे। तब लगथे कि हम एक सिंगर हन, जी, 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 सही बात, सही बात। बहुत बढ़िया सर, आप मन कहे जाए तो एक नंबर बात कही कि जो ऑडियंस मन से रूबरू होबे, वो अलग रहिथे, और जो ऑनलाइन में तो हाँ, होथे, जो भी हो। आप मन तो बहुत सारे ऐसे गाना रिकॉर्डिंग करवा चुके हो, तो कहे जाए तो आप मन खुद सिंगिंग करथो, कभी ये मौका नहीं आइस कि मैं खुद सिंगिंग करंव, खुद एक्टिंग करंव, इसे करके? काबर कि आज के जो सिंगर मल्टीपल टैलेंट रखथे, तभी आगे बढ़थे। काबर मतलब एक्टिंग के मतलब शौक नहीं रहिस का आप मन ला कहे जाए? नहीं, वैसे तो शौक तो ज़्यादा एक्टिंग करे के मोला नहीं है, हाँ। बस गीत गाए के ही है। ऐसे का? जी, बचपन में, मतलब स्कूल टाइम में जरूर डांस वांस करे हूँ। अपन स्कूल टाइम में डांस भी करे हूँ, गीत भी गाते रहे हूँ। ऐसे है, उतना ज़्यादा सिर्फ गीत गाए के शौक है मोला। तो फ्यूचर में सोचा था कि नहीं, मतलब एक्टिंग भी करना ऐसे कि अपन गाना में, काबर कि आज के हर सिंगर अपन गाना में एक्टिंग करत हे। हाँ ना, हाँ ना। फेस दिखाए के, हाँ, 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 हाँ। नहीं, ऐसे मौका मिली तो जरूर, मौका मिली तो मौका फायदा। जी, जी, हाँ, मौका फायदा जरूर उठाबो। सर, आप मन बहुत सारे सॉन्ग लिखे, लेकिन वो गाना मन ला कौन लिखथे, एकर बारे में बताओ ना हमला। अभी तक आप जतका भी गाना सुन मिले हे, सब गाना ला मैं ही लिखे हूँ। हाँ। गाना कंपोजिंग मैं ही करे हूँ। जी, हर गाना ला मैं ही लिखता हूँ। एक गाना लिखना भी बहुत बड़े कला है, कैसे लिखथा आप मन, बताओ ना। गाना हा ऐसे है मारले भाई के अब यह एक ठा सोच है, कल्पना तो है, कल्पना तो है। जी, जो है ना, वो सोच ला अपन दिलो दिमाग में बैठाए पड़थे, तब कहीं गाना हा ढलथे और बनथे। जी, जी। तो कहे जाए तो आप मन ला यहाँ तक पहुँचाए बर सबसे बड़ा योगदान कौन इंसान हे, जेकर आप मन नाम लेना चाहत हो, हमारे दर्शक मन ला भी बताना चाहत हो? जरूर, जरूर, जरूर। मोर ये मैडम जी हे, मैं आप ला बता दूँ, मोर श्रीमती हा वो टाइम कोनो नहीं रहिन, तो मोर गीत के पहला रिकॉर्डिंग जब होइस एबीएम स्टूडियो रायपुर में, वाह, सुपर। तो हम दोनों बाइक में, मैं और मोर श्रीमती मैडम जी दोनों चले रहेन रायपुर रिकॉर्डिंग के लिए। जी हाँ, 2018-19 के बात है, 17-18-19 के बात है। तो मोर श्रीमती जी के बहुत ज़्यादा हाथ है कि वो मोला बहुत सपोर्ट करे है। जी हाँ। ये फर्स्ट एल्बम तैयारी करे में कितना ज़्यादा तकलीफ करे? काबर कोई भी काम ला पहली बार करे, बहुत ज़्यादा दिक्कत करे, हाँ, हाँ। दिक्कत के सामना करे पड़थे। तकलीफ तो बहुत ज़्यादा होइस हे। हाँ। दरअसल मेन तकलीफ का होइस हे, गीत लिखे बर। कौन ला बोला, कैसे करे? हाँ, हाँ, काबर के गीत तो मोला गीत गाय ल आत रहिस हे। मैं हाँ गीत ला देख देख के, सुन सुन के वो गीत ला मतलब सीखत रहे हूँ। लेकिन गीत लिखे बर कति बेर शुरुआत करना चाहिए, का कैसे करना चाहिए, सब चीज़ के थोड़ा सा तकलीफ होइस हे। लेकिन फिर भी मन में ठान लिया हूँ कि मोला गीत लिखना है, मतलब और गाना भी है। एक सिंगर के यादगार भी पल होथे, तो आप मन के यादगार पल कुछ शेयर करना चाहत हो? कोई याद कर, इतना दिन आप सिंगिंग करत हो, लाइव शो करत हो, इसी टाइप में। हाँ, है ना। एक ठो गाँव गे रहेन प्रोग्राम में, अरे वाह। तो एक ठो मोर गीत है, जे गीत में मोर इंट्रो है, नाव गाँव सब चीज़ के, तो वो गीत ला करीब चार या पांच बार ऑडियंस मन डिमांड करीन, अरे वाह। जनता मन, सर, जी, जी, ये गीत लगा करके। तो करीब चार या पांच बार ना मैं लाइव शो में गीत लगा रहे हूँ। अउ वो गीत ला जरूर आपके सामने में पेश, जरूर सर, जरूर, हमारे पेश करना चाहिए। आबे वो, आबे ना, आबे वो, आबे ना, आबे मोर माया के गाँव, रस्ता देखत बइठे रइहँव वो, ओही पीपर तरी छाँव, रस्ता देखत बइठे रइहँव वो, ओही पीपर तरी छाँव। नइये भुलाए के डर वो, मोरे गँवई गाँव, नइये भुलाए के डर वो, मोरे गँवई गाँव। ककरो मेर पूछबे बताही वो, सूर्या मास्टर मोरे नाव। ककरो मेर पूछबे बताही वो, सूर्या मास्टर मोरे नाव। ये गाना बहुत ज्यादा, मतलब, जी, जी, हाँ। जी, जी। अपकमिंग जो सॉन्ग के बारे में हमारे दर्शक मन ला बताना चाहत हव। जी, जी। अभी मोर बस बात होए हे। चलत हे, जी, जी। मतलब, तैयारी, हाँ, हाँ, प्रोजेक्ट के। तैयारी हे प्रोजेक्ट के। आने वाले सीजन में वो आप मन ला बहुत सारा गीत मिलही, होली गीत मिलही। अरे वाह। अब जी, अभी का हे त्योहार सीजन, होली गीत मिलही। जस्ट ओकर बाद फिर बहुत सारा, माने नेक्स्ट आने वाला सीजन में ना, आप ला कम से कम मोर एक एल्बम, आठ सॉन्ग अउ आप मन ला, आप के सुने अउ देखे बर मिलही। जैसे कि आप मन फर्स्ट लाइव शो करे हो, तो फर्स्ट प्रोग्राम के भी जर्नी एक बहुत बड़ी योगदान रहिथे, तो एक भी यादगार पल रहिथे। कैसे टाइप में मिलिस, कौन सा गाँव रहिस, एकर बारे में बता ना, फर्स्ट प्रोग्राम के। वैसे तो मैं ह अपन छत्तीसगढ़ राज्य के हर एक जिला में लगभग प्रोग्राम कर डाले हूँ। अरे वाह, बहुत बड़ा चीज। कबीरधाम, रायपुर, दुर्ग, अपन बिलासपुर, अपन खास मुंगेली। तो मोर सबसे पहली प्रोग्राम रहिस हवय पंडरिया। अरे वाह। पंडरिया एक सिटी है। कैसे टाइम में मिलिस हे प्रोग्राम? तो दरअसल उस समय मोर गीत आ रहा है नया नया, दो तीन चार ठो। 2018, 17 के बात है। अरे वाह। तो वो टाइम मोला काय नंबर, हमन एड नंबर दिए रहेन प्रोग्राम के लिए संपर्क करे करके। तो नंबर में, वो नंबर ला देख के, सुन के ना, गीत मन ला सुन के मोला फोन लगाइन। तो मैं गए, मोर वहाँ सबसे पहला प्रोग्राम रहिस, मंच प्रोग्राम 2018 में पंडरिया में, घोघरापारा। जी हाँ, तो वहाँ भीड़ तो जबर भीड़ रहा है। बहुत ज्यादा। जी, बहुत बड़े मंच भी रहा है। और मोर फर्स्ट प्रोग्राम रहा है। अरे वाह। जी, और मने माँ शारदे कृपा से और बाबा जी कृपा से वो प्रोग्राम बहुत अच्छा निपटिस। अब वो दिन ले लगातार हर साल, जी हाँ, मोला कम से कम 8 से 10 ठो, 12 ठो प्रोग्राम मिल जाथे। तो सर, आप मन से मोर लास्ट क्वेश्चन ये रही कि आप मन के कोई फेवरेट गाना है, जेन ला हमर दर्शक मन ला बताना चाहत हव? मोर एक ठो सबसे पहला मोर पंथी गीत आय रहिस हे जी, वो मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे। तो जरूर। वो गीत ला मैं आप मन के सामने में पेश करत हूँ। माटी कस काया तोर माटी मा मिल जाही, माटी कस काया तोर माटी मा मिल जाही, अतेक सुघर कोमल काया कहाँ ले तैं पाबे, कहाँ ले तैं पाबे। ना तोर रंग रहय गा, ना तोर रूप रहय वो, गा ले तैं मोर गुरु के भजन ला भाई, गा ले तैं मोर बाबा के भजन ला दाई, गा ले तैं मोर गुरु के भजन ला भाई। बहुत बढ़िया सर, बहुत बढ़िया सर। ए, रिवा खत्म करें के एक ठो गाना सुना रहे। हो, कितने चार ठो गीत आ रहे हैं। हाँ, सही बात। है ना, ज़्यादा लंबा जाही। एंड कर देते हैं। हाँ। बहुत बढ़िया सर, आप मन के आवाज़ तो बहुत बढ़िया है, निरंतर प्रयास करते रहो, एक दिन अपन फेमस सिंगर के नाम धन्यवाद। पावा। और आप मन के जो योगदान है, बहुत बढ़िया योगदान है, छत्तीसगढ़ी लोकगीत ला भी आगे बढ़ावत हो, प्लस आप टीचर हो, जी। इतना बड़ा अचीवमेंट लगे, टीचिंग ला भी देखना, संगीत भी करना, ये बहुत बड़ा अचीवमेंट रहिस हे। समय दिए, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद रहिस हे। भाई, आप ला धन्यवाद। अउ मोर भाई मन से, जनता जनार्दन से यही मतलब गुजारिश है, निवेदन है कि सीजी यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब कराओ अउ शेयर कराओ अउ बेल आइकन ला जरूर दबाओ। तो संगवारी हो, भैया के भी मतलब गाना ला अपन मया दुलार दे हो, लिंक वीडियो डिस्क्रिप्शन में है, अपन सुना, ठीक है ना। भैया बहुत अच्छा अच्छा गाना भी गाए, सूर्यकांत कुर्रे अपन सीजी सॉन्ग लिखो तो सर्च करो तो आ जाए, मोबाइल आप मन के हाथ में खुद है, ठीक है ना। तो सर्च करो, भैया के भी गाना मया दुलार दे हो, लिंक अपन वीडियो डिस्क्रिप्शन में मिल गए। तो संगवारी हो, फिर मिलथन कोनो अन्य सिंगर की स्ट्रगल के लाइफ ला ओखरे जुबानी बताए बर, तब तक के लिए आप मन से देथन अलविदा। जय धन्यवाद। जय जोहार।